आई भैया, हम भोजपुरी गायिका खुशबू राव आप लोग के बीच में एगो कहरवा गीत लेके आयल बानी, जौना की रिकॉर्डिंग गीता रिकॉर्डिंग स्टूडियो अम्बेडकर नगर नेवादा से हो रहा बा। और हमके आशा ना पूरी विश्वास बा कि आप लोगन के आशीर्वाद हमरा के जरूर मिले। और एगो भौजाई अपना ननद से एगो बात कहली है, अरे सज संवर के गईनी हम बाजार छोटी ननदी, कि सज संवर के गईनी हम बाजार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी, थानेदार छोटी ननदी, थानेदार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी, हमारा पेलो भाई थानेदार छोटी ननदी। और आगे का कहली है कि वो हीरे बाजारिया में खरीदे लगलो पाया, कि वो हीरे बाजारिया में खरीदे लगलो पायल, अरे आँखिया दबहले बा सोनार छोटी ननदी, आँखिया दबैले बा सोनार छोटी ननदी, आँखिया दबैले बा सोनार छोटी ननदी, सोनार छोटी ननदी, सोनार छोटी ननदी, आँखिया दबहले बा सोनार छोटी ननदी, आँखिया दबैले बा सोनार छोटी ननदी, आँखिया दबैले बा सोनार छोटी ननदी। और सुनिए भैया का कहली है कि वो हीरे बाजारिया में हम पहने लगली चूड़ी, कि वो हीरे बाजारिया में हम पहने लगली चूड़ी, और अंगूरी दबौलस चूड़ी हार छोटी ननदी, आँगुरी दबैले चूड़ी हार छोटी ननदी, आँगुरी दबैले चूड़ी हार छोटी ननदी, चूड़ी हार छोटी ननदी, चूड़ी हार छोटी ननदी, आँगुरी दबैले चूड़ी हार छोटी ननदी, आँगुरी दबैले चूड़ी हार छोटी ननदी, आँगुरी दबैले चूड़ी हार छोटी ननदी। इतने नाये भैया, आगे का कहली है बड़ा प्यार से, अरे आवत रहनी घरवा त रहिया में खुशबू, कि आवत रहनी घरवा त रहिया में खुशबू, आ देखी सीटी मरल राजकुमार छोटी ननदी, देखी